बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्मान की जय। गुरुअरी प्यारी साथ संगत सभी के ओम शांति। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में। सत्संग में बाबा रंग में। सत्संग में बाबा रंग में। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में। सत्संग आने तेरी आया। सत्संग आने तेरी आया। सजा मेल है धन्य भावारा। सजा मेल है धन्य भावारा। क्या भी लखत हजार बाबा सत्संग में। क्या भी लखत हजार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा रंग में। सत्संग में बाबा रंग में। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में। आप अंदर जाते खोलारे। आप अंदर जाते खोलारे। कदम तेरे नचे तुम्हारे। कदम तेरे नचे तुम्हारे। पिया पिया छबर द्वारे बाबा सत्संग में। पिया पिया छबर द्वारे बाबा सत्संग में। सत्संग में बाबा रंग में। सत्संग में बाबा रंग में। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में। चोरी आयो चोरी करनो। चोरी आयो चोरी करनो। फूल कपट माँ कुछ न करनो। फूल कपट माँ कुछ न करनो। बड़ी पलक अधिकार बाबा सत्संग में। बड़ी पलक अधिकार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा रंग में। सत्संग में बाबा रंग में। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में। ओम नाम जी तेरी आए। ओम नाम जी तेरी आए। सब के पारे पठारे। सब के पारे पठारे। केवट बनो करतारे बाबा सत्संग में। केवट बनो करतारे बाबा सत्संग में। सत्संग में बाबा रंग में। सत्संग में बाबा रंग में। हलिय चोर कवारे बाबा सत्संग में।
हली अचो हिक बार बाबा सत्संग में है जाचार्य कुबेरी संभार्य है जाचार्य कुबेरी संभार्य राजकोट शहर से दया जुदार्य राजकोट शहर से दया जुदार्य सब जयकार बाबा सत्संग में साईं लाला रतन सब जयकार बाबा सत्संग में बाबा इन रंग में सत्संग में बाबा इन रंग में हली अचो हिक बार बाबा सत्संग में हली अचो हिक बार बाबा सत्संग में। ओम श्री सतगुरुदेव भगवान की जय। हिक त मिठो ॻाल्हाए, ॿियो कंहिंजो अवगुण न खोल, दुख दाता जी ॻाल्हि सम्झी करे पंहिंजे झोलीअ में विझ। हिकु त मिठो ॻाल्हाए, इहो त गुण सभिनी में हुजणु खपे, मिठो ॻाल्हाइण जो। ऐं ॿियो छा चई? हिकु मिठो ॻाल्हाए, कंहिंजो अवगुण न खोल। छो जो असां पाण अवगुणनि में भरिया पिया आहियूं। ॿियनि जा अवगुण खोलींदासीं त असांजा वरी केरु ढकींदो? असां ॿियनि जा ढकींदासीं त असांजा ढकण वारो दातार वेठो आहे। ॿियो दुख जेको उन जे तरफ़ां मिले थो, उहो पंहिंजी झोलीअ में स्वीकार कयूं सभु। जेको ॾिए वाह वाह, जीअं बि करे वाह वाह, जीअं हलाए वाह वाह, इहो पको करे छॾियूं। छो जो दुख बि सदाईं न हूंदो ऐं सुख बि सदाईं न हूंदो। जे असां अॼु दुखी आहियूं, पासे वारा सुखी आहियूं, त न असां वटि दुख सदाईं हूंदो, न हुननि वटि सुख हूंदो। जे असां सुखी आहियूं, हू दुखी आहिनि, त उन्हनि वटि बि दुख सदाईं कोन रहंदो ऐं असां वटि बि कोन रहंदो। आख़िर त सभु ई छॾे ई वञिणो आहे। हिकिड़ो संत हिकु शहर में अचे थो, त उनखे हिकिड़ो जगियासु नौजवान हो, नंढा 2 ॿार हुअसि, उहो गॾिजेसि थो। ॾाढो भलो माण्हू हो उहो, सॼो ॾींहुं पियो खिलंदो ई खिलंदो, नालो हुअसि आनंद, सदाईं आनंद में रहंदो। त संत खे पंहिंजे घर वठी थो अचेसि, चएसि थो बाबा असांजे घर हलो, कुझु शेवा जो मौक़ो ॾियो। हो मीडियम परिवार जो, ॾाढो ईअं हाई फाई पैसो बि कोन हुअसि, पर आए वेंदी शेवा ॾाढी सुठी कंदो हो। पंहिंजे घरे संत खे वठी थो अचे, ही शेवा ॾाढो सुठे नमूने माना करेसि थो, हिनजी ज़ाल 2 ॿार। संत ॾाढो ख़ुशि थो थिएसि, वञे थो त चएसि थो त तो मुंहिंजी ॾाढी शेवा कई अथई, तूं हिन खां बि सुठी तरक़ी कंदे, सदाईं सुखी हूंदे। तो खिली करे चएसि थो बाबा इहो बि सदाईं कोन रहंदो। त संत चए थो हे वरी छा थो चए? मां आशीर्वाद थो ॾियांसि त तूं अञा बि अॻियां वधंदे, तरक़ी कंदे, सुखी रहंदे, त हे चए थो इहो बि सदाईं कोन रहंदो। हे संत त हली वियो। वरी 2-3 साल रखी ऐं आयो इन शहर में, त वरी हिनखे पुछाईंदो आयो, त सच में हे सफ़ा ग़रीब थी वियो, झूपड़ीअ में पियो रहे, मकान विकिणी छॾियो हुई। त उन झूपड़ीअ में बि हिनखे जेको हो फाटल ईअं
चटाई हुअसि उन ते विछाए विहारे संत खे ऐं सुकल रोटी पई हुअसि उहा खीर सां। चईसि बाबा हींअर मूं वटि एतिरो ई आहे। हुन आराम सां खाधी। वरी जेॾी महिल वञे पियो त वरी तो संत चएसि त बाबा तूं सदाईं सुखी रहंदे, अञा अॻिते वधंदे। त वरी तो हू चएसि तो बाबा इहो बि सदाईं कोन रहंदो। वो हली वियो। मन में तो चए त फ़क़ीर त मां आहियां, पर सची फ़क़ीरी त हिन पाती आहे। सुखनि जा ॾींहं बि सदाईं चए तो न रहंदा, दुखनि जा ॾींहं बि सदाईं न रहंदा। वरी 2-3 साल रखी वरी आयो त हे वॾो ज़मीनदार थी वियो, शाहूकारनि खां वॾो शाहूकार। संत तो चए त हे कीअं थियो एतिरीअ में। हिन वटि अचे तो, वरी हिनजी सुठे नमूने आवाज़ुर शेवा करेसि तो। चएसि तो बच्चा इहो त ॿुधाए त हे कीअं थियो सभु एतिरीअ में। 2-3 सालनि में सफ़ा तूं तरे में पहुची वियो ऐं झूपड़ीअ में पियो रहीं। चईसि बाबा मूंखे जो पैसो हली वियो त मां हिकु ज़मीनदार वटि नौकरीअ ते लॻुसि। त हाणे सचा माण्हू ईमानदार माण्हू सभिनी खे वणंदा आहिनि। मां त पंहिंजो सम्झी ऐं उते कमु कयां पियो, जेको ॾिए पियो मां उन में ख़ुशि हुअसि। मां कॾहिं न चयोमांसि मुंहिंजी पघार वधाए ॾे, कमु जेतिरो चए पियो उन खां सवाइ पियो करे ॾियांसि। त हुनजो हथु मुंहिंजे मथां हो। कुदरत अहिड़ी थी हुन ज़मीनदार खे औलाद कोन हुई, त हिन जो ॾिठई हे दुकान सुठे नमूने ॾाढी सभु कमु मुंहिंजो संभाले थो, त सभु मुंहिंजे नाले करे वियो, कोई कोन हुअसि हिनखे। अॼु मां उहो ज़मीनदार थी वियो आहियां। त वरी संत चएसि थो त सदाईं सुखी हूंदे, अञा बि तरक़ी कंदे। चईसि बाबा हे बि सदाईं न रहंदो। वरी थोरा साल थिया त वरी संत आयो उन शहर में, इन्हनि जे घर आयो त ॾिठई त 2 छोकिरियूं पढ़जी वयूं हुअसि ऐं ज़ाल बीमार पई अथसि। पाण शांत थी वियो आहे। हिन ज़ाल जी कोई करण वारो कान हो। त संत अची ऐं उनखे चएसि थो जो हुन सभु ॿुधाएसि थी मुंहिंजियूं छोकिरियूं 2 छोकिरियूं हुअसि। छोकिरियूं 2 मुंहिंजियूं पढ़जी वयूं, सावरे ॾाढा माना वॾा घर मिलिया अथनि, सुठा घर मिलिया अथनि, ख़ुशि आहिनि। त चईसि मूंखे घटि में घटि हिन जो फोटू त ॾेखारियो आनंद जो। रूम में इहे वठी थी अचेसि जिते हुन जो फोटू टंगियो पियो, त हुनजे हेठां बि लिखाए वियो हो त अंत में कुझु बि रहण वारो कोन्हे। उहो हिन फ़क़ीर खे ॾाढो मन में थिए थो त सचो फ़क़ीर इहो हो। न सुख में फूंडजे पियो, न दुख में घबराए पियो। मां चवांसि पियो वधीक तरक़ी कंदे त तॾहिं चए पियो न हे बि हली वेंदो, सदाईं हे बि न रहंदो, हू बि न रहंदो। त ज़रूरी कोन्हे असांखे घर छॾे ऐं फ़क़ीरी पाइणी, सन्यास वठणो। घर में रही करे बि असां सभु करे था सघूं। पंहिंजो पाण ते आहे कीअं हलणो आहे असांखे। दुख में बि भई ख़ुशि रहणो। हे चए थो दुख जेको मिले पंहिंजे झोलीअ में विझ, त असां ईअं रहणु सिखी वञूं। सभ में हिकु जहिड़ा सम्झूं त पाण बि था न त सभु सदाईं न रहंदो। ऐं दुख सुख त गॾे गारणो ई थो पए।
जहिड़ा कर्म कयल हूंदा, कर्म त पंहिंजा ईअं कयल आहिनि। के सुठा हूंदा त सुखनि जा ॾींहं बि ईंदा, के जेके कसाटा कम कयूं त पोइ दुख बि ॾिसणा पवंदा। नेम सां जप गुरू जो नाम, मन सां त्याग मोह ऐं काम। मन सां मोह ऐं काम त्यागे छॾ ऐं नेम सां हुनजो नाम जप। नाम खां सवाइ सभु कूड़ आहे, धूड़ ऐं दाणी। हिकु नाम ई सच आहे। मूंखां त इहो भॼन ई नथो विसरी आहे, तुक विसरे ई नथी। हिकु सच अथई, ॿियो कूड़ अथई, जेकी कमाई तुंहिंजे वस अथई। नाम सच अथई, माया कूड़ अथई, जेकी कमाई तुंहिंजे वस अथई। पंहिंजे हथ में आहे, जेको कयूं, जेको पाण गॾु कयूं, जेको सम्झूं उते गॾु हलंदो, उहो असांखे गॾु करणु खपे। पर असां सम्झ में हूंदे बि कूड़ पिया था गॾु कयूं, कचियूं कोड़ियूं जेके चवंदा आहिनि न, उहे पिया था गॾु कयूं। सेव सतगुरु तो अठई याम, जेको पहुचाए निज धाम। अठई याम माना अठई पहर हुनखे सेवियूं, हुनखे यादि कयूं, जेको निज नाम असांखे पहुचाए। उन खां सवाइ ॿियो केरु पहुचाईंदो छा? कंहिंजो रस्तो ई ॾिठल कान्हे त केरु पहुचाईंदो? परलोक जो रस्तो ई हिकु सतगुरनि जो ॾिठल आहे, ॿिए कंहिंजो ॾिठल ई कान्हे। हिकु त क्रोध खे छॾ, ॿियो हौमे जो बोझो सिर खां सट। सतगुरु जो ध्यानु कर त उन्हनि सां वञी मिलंदे। इहे बि ॾाढो दॿाए थी तूं हिनखे। इहो अॻियां कर तव्हांजे पासे। हा इहो वरी पढ़। हिकु त क्रोध खे छॾ, हिकु क्रोध खे छॾियूं। क्रोध त एॾो ख़राबु आहे, एॾो ख़राबु आहे, सालनि जी कमाई हिकु पल में चट करे छॾे। क्रोध एॾो ख़राबु आहे। बंदि करे ॾियोसि। ॿियो हौमे जो बोझो सिर तां सट। हौमे जो बोझो बि सिर तां सटे छॾियो। हौमे बि अॻियां अचणु न ॾींदी आहे, केरे छॾींदी आहे। सतगुरनि जो ध्यानु कर त उन्हनि सां वञी मिलंदे। हुनजो ध्यानु कंदासीं त हुन सां वञी मिलंदासीं। कंहिं वटि वञिणो हूंदो आहे त सॼो ॾींहुं यादि हूंदो आहे नी, अॼु हेॾे वञिणो आहे, अॼु हेॾे वञिणो आहे, अॼु हेॾे वञिणो आहे। साहेड़ी हुजे, हुनजो बर्थडे हुजे, सॼो ॾींहुं यादि कंदव नी, अॼु वञा, पोइ छा खणी वञासि, पोइ छा पाए वञा, कंदियूं आहे न ईअं। त हीअ चए थो हुनखे अठई पहिरियों यादि कर त हुन सां मिले। ईर्खा ऐं द्वेष जी भावना खे छॾे, माया खां मुंहुं मोड़े करे प्रभु सां प्रेम जो नातो जोड़। ईर्खा ऐं द्वेष इहो न हुजणु खपे। केरु अॻियां वधी वियो त पाण ख़ुशि थियूं, भले वधियो, इन जे साए असां बि वधंदासीं। अॻे वॾियूं ईअं चवंदियूं हुयूं, केरु अॻियां वधे नी तरक़ी करे त चवंदियूं हा इन जे साए असांजा कम थींदा, भले थियसि, सुठो थियो थियसि। इन जे पोयां माना इन जे साए असांजा माना इन जे पोयां असांजा बि थींदा। त केरु अॻियां वधे त साड़ न थियणु खपे, वेर न रखूं उन सां, ख़ुशि थियूं। धीरज धार, रजा ते राजी रहो, गुरु आज्ञा खे सिर ते रखी पंहिंजो ॿेड़ो पार कर। धीरज जे तो धीरज धार, गुरुअ जी आज्ञा सिर ते धारण कर। जेको बि करे, जेका आज्ञा कनि न तेॾी महिल ई हा, ऐं जहिड़ी बि कनि। साहिब गुरु नानक जॾहिं गादी पिया ॾियनि, वीचार पिया कनि भई गादी कंहिंखे ॾियूं, त परीक्षाऊं वठी पोइ गादी ॾींदा आहिनि न।
दुनिया खे ॾेखारिणो पवंदो भई दुनिया पुछंदी त हिनखे छो ॾिनई गादी। त पछाड़ीअ अहिड़ी लीला कयनि, ॾंडो खणी ऐं सभिनी खे मारनि पिया साहिब। त सभु चवनि पिया हाणे ॿुढापे में ईअं थी विया आहिनि, उमिरि वधी अथसि न, चवंदा आहिनि न 80 मत खसी। त अधु शेवादारी त हटी वियसि, अधु पुठियां अञा हलनिसि पिया। साहिबनि पुठियां निहारियो त अञा त चङा माण्हू आहिनि पुठियां। त छा कयनि, चांदीअ जो ढेर खणी लॻाइनि, चांदीअ जा सिक्का ढेर खणी लॻाइनि। त चङा माण्हू उन में मेड़ण में पूरा थी विया, खणी वञो भई ॿिया न खणी वञनि। वरी थोरो हलिया पुठियां निहारियनि त अञा माण्हू हुआ, वरी सोन जो ढेर लॻायनि। त सभु उन में मेड़ण में पूरा थी विया। 2 ॼणा पुठियां बचिया, पुठियां निहारियनि त हिकु भाई लहिणो ऐं बाबू ॿुढो। त उन्हनि खे चवनि था त तव्हां छो था कयो मुंहिंजे पुठियां, तव्हां हलिया वञो न जीअं ॿिया विया। ॾिठव कोन्हे सभु हली विया, के चांदी मेड़े विया, के सोन मेड़े विया, वरी हीरा लाल ज़मार। त भाई लहिणो ऐं बाबू ॿुढो साहिब जेके हुआ उहे चवनि था त बाबा जेके हली विया न उन्हनि खे कोई न कोई ठाणो ठिकाणो हूंदो, असांजो तव्हां खां सवाइ कोई आहे ई कान। काॾे वञूं, मारियो कुटियो कढो त बि असां तव्हांजे पुठियां ईंदासीं, असांजो कोई आहे ई कोन, न कोई घर बार आहे, न कोई आसरो आहे, न ओट आहे, न अजो आहे, त असां वञूं काॾे इहो ॿुधायो। ऐं हू जेके हलिया विया उन्हनि जो कोई न कोई हूंदो तॾहिं त विया आहिनि। पोइ ॿिन्ही खे गले सां लॻाइनि था साहिब। पोइ भाई लहिणे खे गादी ॾिननि जो चइनिसि भई तूं मुंहिंजो अंग सां अंग मिली वियो आहे। हाणे अंगद तॾहिं नालो रखियसि, गुरु अंगद। हूअं लहिणो हुअसि नालो। पहिरियों जॾहिं भाई लहिणो साहिबनि वटि आयो न त पुछनिसि था साहिब त तुंहिंजो नालो छा आहे? त चईंसि मुंहिंजो नालो आहे लहिणो। तॾहिं साहिबनि शुरूआत में ई चई छॾियोसि तूं आहे लहिणो त मूंखे आहे ॾियणो। शुरूआत में चई छॾियो हंस। भॼन ईंदो दीदी। हा, तुंहिंजो नालो लहिणो मूंखे आहे ॾियणो, हीअ गादी तुंहिंजी आहे, गादी तुंहिंजी आहे, बचा हीअ गादी तुंहिंजी आहे, गादी तुंहिंजी आहे, बचा हीअ गादी तुंहिंजी आहे। तुंहिंजो नालो लहिणो मूंखे आहे ॾियणो, हीअ गादी तुंहिंजी आहे। हू ॼाणी ॼाण हार उस पहिरें खां ई सम्झी विया हूंदा न त हिनखे ई गादी ॾियणी आहे, तॾहिं त चई छॾियसि तुंहिंजो नालो आहे लहिणो त मूंखे आहे ॾियणो। सिर खे नवाए करे सदाईं वाह वाह ॻाए ऐं आबो मिटाए करे पंहिंजे प्रीतम खे पाए। सिर खे निवाए, उहो निवाए सघंदो जेको आपो कढी छॾींदो पंहिंजो पाण मां, सिर उहो निवाए सघंदो। ऐं निमिरता वारो त खटे ई खटे थो, इहा पाण खे ख़बर आहे। हिन में ईंदो आहे निमिरता जा मण बि फ़ाइदेमंद, अहंकार जी रती बि नुक़सान वारी। तिर बि कंहिंखे अहंकार हूंदो आहे त ॻाल्हाइण में पधिरो थी पवंदो आहे न माण्हू, पोइ वणंदो आहे पाण खे, चवंदा आहिनि ॻाल्हाए त कीअं थी पाण जहिड़ो कंहिंखे सम्झे कान थी। त तेॾी महिल मन खे सम्झाइजे त मन तूं जो ईअं ॿियनि सां ॻाल्हाए थी त तूं कीअं वणंदी? तोखे जो उहा नथी वणे, आकड़ वारो ॻाल्हाइण तोखे नथो वणे त तूं ॿियनि सां ईअं कीअं थी ॻाल्हाए? इहो त सवलो आहे न। सम्झूं बि था भई हे ॻाल्हाइण ख़राबु आहे, अभिमान वारो, ऐं अहंकार वारो चोट चढ़ियल बि हेठि किरी पवंदो आहे। इच्छाओं खे छॾे ॾे
जीअं मन भिटकण खां बचियो रहे। इच्छाउनि खे छॾे ॾे त मन न भिटके, इच्छाउनि जे करे मन भिटके थो। इच्छा असांजी हिकु कान्हे, पार ई कोन्हे इच्छाउनि जो। तंहिंखां छॾे ॾे चए थो, इच्छाऊं न त असांखे पूरो थियूं करे छॾनि। इच्छाऊं पूरियूं थियण जूं कान्हनि, असांखे पूरो करे छॾींदियूं। चए थो इच्छाउनि खे छॾे ॾे मूंखे, त पोइ त ख़ुशी ख़ुशि आहियूं। काई इच्छा ई न हुजे, काई तमन्ना ई न हुजे, त पोइ त असां ख़ुशि आहियूं न। एतिरो त वीचार कयूं त छा न ॾिनो अथई असांखे परमात्मा, काई बि कमी रखी अथई कंहिं बि शइ जी। पोइ बि बसि असांखे खाली खपे खपे खपे। कॾहिं ईअं कोन था चऊं त हाणे बसि, हाणे असां ढापरी विया आहियूं, ईअं कोन चवंदासीं। छोजो ड्रव त थियण वारो ई कान्हे न, संसारी पदार्थनि मां ड्रव थियण वारो ई कोन्हे। जेतिरो मिलंदो एतिरो अञा वधीक खपे, जेतिरो मिलंदो एतिरो अञा वधीक खपे। तुंहिंजो मन भूत आहे, उनखे हिकु पल बि वांदो न छॾे। जबे श्वास श्वास में नाम, बस में कर तूं मन बलवान। श्वास श्वास में नाम जपे, मन खे वस में कर। चए मन आहे भूत, भूत हिकु मिंट बि हिकु सेकंड बि वेहंदो कान्हे चुप करे, त उनखे चए थो वांदो न वेहण ॾे। उसमें नाम सिमरन जे न जेको ॿुधल त उन जिन वारो न थंभे ते बसि हेठि मथे पिया लव चढ़ करायूंसि, त वांदो थींदो ई कोन, न त खाई छॾींदो असांखे। ऐं नाम सिमरन खां सवाइ मन वस न थींदो। नाम सिमरन में ई मन वस थींदो आहे। सतगुर ते विश्वास रख, उदास न थी, हू तुंहिंजो दुख ज़रूरु नाश कंदा। सतगुर ते विश्वास रख, उदास बि न थिए, पक हू असांजो दुख दूर कंदा। पर उहा पक हुजणु खपे। विश्वास हुजे त हू दुख दूर कंदा। असां झटि घबराइजी था वञूं, थोरो ई दुख अचे थो त झटि था घबराइजी वञूं। हिकिड़ो संत हो, ॾाढो सुठो सभिनी खे सत्संग बि ॿुधाईंदो ऐं नाम बि जपींदो। हिकिड़े ॾींहुं हिनखे आकाशवाणी पई थिए। आकाशवाणी में भॻवानु चएसि थो त अॼु खां पूरे 12 महीने तुंहिंजो सिर तलवार सां धड़ खां धार थी वेंदई। त हे चए थो भॻवानु शुक्र अथई, तुंहिंजा मां केतिरा थोरा ॻायां जो साल अॻु मूंखे ॿुधाए छॾियो अथई त पूरे 12 महीने मुंहिंजो सिर धड़ खां धार थींदो तलवार सां। मूंखे साल त मिलियो आहे तुंहिंजो नाम जपण लाइ, हाणे मां हिकु सांस बि अजायो न विञाईंदुमि। ॾाढो सुठो मौक़ो तो मूंखे ॾिनो अथई, तुंहिंजा शुक्राना ॻायां एतिरा थोरा आहिनि। भॻवानु तूं ॾाढो दयालु आहीं, तूं ॾाढो दयालु आहीं। हाणे चए थो भॻवानु मूंखे साल जो टाइम त ॾिनो आहे, भॻवानु चए थो माना उहो थींदो हुजे। हाणे इहो साल में मूंखे जेतिरो नाम जपणो आहे एतिरो मां वधीक जपे वठां। पर माण्हुनि खां पीछो कीअं छॾायां? संतनि खे माण्हू बि त न छॾींदा आहिनि न। माण्हुनि जी अचवञ मां कीअं बंदि कयां? जेतिरो थिए मां माण्हुनि सां घटि ॻाल्हायां, पर ईअं त न चवां न त न अचो। संत ईअं त न कंदा न। माण्हू हिन वटि माना अचनि त संत इहो पियो चए जेतिरो थिए मां ॻाल्हाइण बंदि करे छॾियां भई, जेतिरो घटि ॻाल्हायां एतिरो
मां वधीक श्वासन सां नाम जपे सघंदुमि। त हिन वटि जेको बि अचे नी, कोई चएसि मूंखे फलाणो दुख आहे त चवंदुसि बाबा ईअं चयो त उनजे मौज सां सभु सुठो थियो। वरी कोई चएसि मुंहिंजे धंधे में घाटो पियो त चवंदसि ईअं चयो उनजे मौज सां सभु सुठो थियो। कोई कुझु बि चएसि, मुंहिंजे घर ख़ुशीअ जो मौक़ो आहे त उनखे बि ईअं चए उनजे मौज सां सभु सुठो थियो आहे। सभिनी खे ईअं चए, सभु माण्हू चवनि ते सभिनी खे साॻियो ई शब्द जो थो चए, बसि साॻी लाइन ई आहे, उनजे मौज सां सभु सुठो थियो, उनजे मौज सां सभु सुठो थियो। पर वरी पाण में चवनि न चए त सच थो न, छो हिन संत में सभिनी जो विश्वास हो। हाणे हिकिड़ो हिन जो परम भगत हो, सॼो ॾींहुं हिन सां गॾु रहंदो, सॼो ॾींहुं हिन जी शेवा कंदो, सुबुह साण अची वञे राति जो सुम्हण में लॻंदो। हिकिड़े ॾींहुं उहो अचेसि थो भगत, रोएसि थो अची, चएसि थो बाबा मूंखे हिकु ई पुटु हो, कल्ह बीमार थियो, अॼु शांत थी वियो आहे। त उनखे बि ईअं थो चएसि, दुख त ॾाढो थिएसि पियो संत खे बि, चएसि उनजे मौज सां सभु सुठो थियो, ईअं चओ। उनखे ॾाढो गुस्सो थो लॻे, उहो हली वियो घर, चए थो भेण इन ते पए त हिनखे ख़बर पए, चवांसि थो हिकु ई पुटु आहे मूंखे ऐं उहो अॼु शांत थी वियो आहे, त चए थो उनजे मौज सां सभु सुठो थियो आहे। हाणे मां हिनखे न छॾींदुमि, तलवार खणी हिन जो सिर लाहे छॾींदोमांसि, पोइ ॾिसां चए थो त उनजे मौज सां सभु सुठो थियो। ऐं संत असुर जो उथंदो 3 बजे ॿाहिरि वेंदो, त उनखे भगत खे ख़बर हुई त भई सुबुह जो संत वेंदो आहे, त हू उन ई टाइम ते वञी ऐं वण पुठियां लिकी थो पए तलवार खणी, चए थो हितां खाली निकिरे मां तलवार हणी छॾींदोमांसि, पोइ ॾिसां चए थो त उनजे मौज सां सभु सुठो थियो। हू संत अचे पियो वापसि, हे वण पुठियां लिकी पियो, तलवार हथ में हुअसि खुलियल, बसि हितां लंघे ऐं हणांसि तलवार। त संत जीअं अचे थो त पेर में कोको थो लॻेसि, कोको एॾो लॻोसि या आर पार, एॾो रत पियो वहेसि त भॻवान खे सॾ पियो करे, राम राम राम। त हिन जो रड़ ॿुधी त भगत त हो न, हिन जो गुरूअ में पकड़ माना विश्वास बि ॾाढो होसि ऐं शेवा बि ॾाढी कंदोसि, तलवार खणी फिटी करे ऐं अॻियां आयो। संत खे चएसि थो बाबा छा थियो छा थियो, त चएसि थो बच्चा उनजे मौज सां सभु सुठो थियो। त चईंसि हेॾो लॻो अथव, हेॾो तव्हांखे कोको लॻो आहे, आर पार पेर मां निकिरी आयो अथव, ऐं हेॾो रत त ॾिसो केॾो वियो अथव, हीअं फुआरा था वहनि रत जा, तव्हांखे डॉक्टर वटि वठी हलणो पवंदो, सुइयूं हणाइणियूं पवंदियूं, थी सघे थो पेर बि कटाइणो पए। तॾहिं चएसि थो बच्चा उनजे मौज सां सभु सुठो थियो आहे। चईंसि इहो कीअं, मूंखे ॿुधायो तव्हां। त चईंसि मूंखे साल अॻु भॻवान ॿुधाए छॾियो, आकाशवाणीअ में चई छॾियो हुई त अॼु खां पूरे 12 महीने तुंहिंजो सिर दड़ खां धार थी वेंदो तलवार सां, त अॼु उहो ॾींहुं आहे। त मूंखे तलवार त कोन लॻी आहे, लॻो त हे कोको आहे न, त उनजे मौज सां सभु सुठो ई थियो आहे न, मुंहिंजी तलवार टारे ऐं हे कोको हयो अथई, त उहो सुठो ई थो करे न, न त मूं वटि अॼु काल अचणो। त हू पेरे पई ऐं रोए थो,
भगत ॾाढो चएसि तो बाबा उहो मां ई हुअसि, तलवार मां ई तव्हांखे हणण वारो हुअसि। चईसि तूं कोन हुई उहो, तो में उहो काल प्रवेश करे वियो हुई तेॾी महिल, न त तूं केरु आहे मूंखे मारण वारो? तूं न मारे सघे आ। उहो काल तो में केॾी महिल प्रवेश करे वियो हुई जेॾी महिल तूं तलवार खणी आई बीठो हुई। पर उहा टरी वई न, भॻवान टारे छॾी त उन जे मौज सां सभु सुठो थियो न। हे कोको लॻो त छा आहे, खणी ऑपरेशन थींदो, पेर कटाइणो पवंदो त मूंखे ज़िंदगी त मिली। पोइ भगत बि सम्झी थो वञे, चएसि तो बाबा तव्हां मूंखे चयो न त मूंखे ॾाढो गुस्सो अची वियो, भई मुंहिंजो पुटु मरी वियो आहे, तव्हां चओ था उन जे मौज सां सुठो थियो आहे। मां इहो न पियो ॿुधी सघां, सम्झी न पियो सघां उन ॻाल्हि खे, पर हाणे सम्झी वियो। त भॻवानु जेको कंदो आहे असांजे भले लाइ कंदो आहे। ऐं संत त सभु सही ॿुधाईंदा आहिनि, दुख सुख उहे त सहन था न, पंहिंजे मथां खणनि था। असां केरु आहियूं? बोले सतगुर देव भगवान की जय। हिक कूड़ थई जियो सच थई, हिक कूड़ थई जियो सच थई, बंदा जेकी कमाई तुंहिंजे वस थई, बंदा जेकी कमाई तुंहिंजे वस थई। हिक कूड़ थई जियो सच थई, हिक कूड़ थई जियो सच थई, बंदा जेकी कमाई तुंहिंजे वस थई, बंदा जेकी कमाई तुंहिंजे वस थई। कूड़ जो कम तोखां पाप कराए, सच जो कम तोखां पुण्य कराए, पुण्य कराए। कूड़ जो कम तोखां पाप कराए, सच जो कम तोखां पुण्य कराए, पुण्य कराए। कूड़ कमाई दे त दुख पाई दे, सच कमाई दे त सुख पाई दे, त सुख पाई दे। कूड़ कमाई दे त दुख पाई दे, सच कमाई दे त सुख पाई दे, त सुख पाई दे। माया कूड़ थई नाम सच थई, माया कूड़ थई नाम सच थई, बंदा जेकी कमाई तुंहिंजे वस थई, बंदा जेकी कमाई तुंहिंजे वस थई। हिक कूड़ थई ॿियो सच थई, हिक कूड़ थई ॿियो सच थई, बंदा जेकी कमाई तुंहिंजे वस थई, बंदा जेकी कमाई तुंहिंजे वस थई। भागन वारा से थई जग में, प्यारे प्रभुअ जो पाइण वारा, पाइण वारा। भागन वारा से थई जग में, प्यार प्रभुअ जो पाइण वारा, पाइण वारा। से त दुनिया में आया अजाया, जिन जो मकसद आए माया, आए माया। से त दुनिया में आया जाया, जिन जो मकसद आए माया, आए माया। माया कूड़ थई नाम सच थई, माया कूड़ थई नाम सच थई, बंदा जेकी
जेकी कमाई तुझे वस तई बंदा जेकी कमाई तुझे वस तई एक कूड़ तई बियो सच तई एक कूड़ तई बियो सच तई बंदा जेकी कमाई तुझे वस तई बंदा जेकी कमाई तुझे वस तई गुरु जो प्यार थई घर संसार थई गुरु जो प्यार थई घर संसार थई दिल जय में लगाई तुझे वस तई दिल जय में लगाई तुझे वस तई एक कूड़ तई बियो सच तई एक कूड़ तई बियो सच तई बंदा जेकी कमाई तुझे वस तई बंदा जेकी कमाई तुझे वस तई छापे छॾण जहिड़ो आहे त पंहिंजे हथ में नटराजन साईं माता मैं रखजो मुँह से महाभारत जो आया माता मैं रखजो मुँह से महाभारत जो आया जपे नाम सदा जग में महाभारत जो आया जपे नाम सदा जग माँ प्यार तुझो आया माता भैरक जो मुझे माँ बार तुझो आया पाप बरस पापी निज गुनाहन जी माफी करे पाप बरस पापी जो गुनाहन जी माफी सदा है बन खेड़क जो माँ भारत जो आया सदा है बन खेड़क जो माँ भारत जो आया माता मेरक जो ते माँ भारत जो संगी साथी सब सुख जा बारात मिट माइट संगी साथी सब सुख जा बारात एक तू ही सचो साथी हर हाल में साथ दे एक तू ही सचो साथी हर हाल में साथ दे माता मेरक जो मुझे माँ भारत जो आया भलो भाग थियो मुझो करे पूर्व करव पंहिंजो भलो भाग थियो मुझो करे पूर्व करव पंहिंजो भुल जी न भुला तोखे इहा महर सदाई कजो भुल जी न भुला तोखे इहा महर सदाई कजो माता महर कजो मुझे माँ भारत जो आया अम्मा महर कजो मुझे
कजो खे पार कजो मां दास तुंहिंजो आहियां चरणनि जो ध्यान ॾिजो मां दास तुंहिंजो आहियां माता महिर कजो मूं ते मां ॿार तुंहिंजो आहियां अम्मा महिर कजो मूं